हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करे छी। आइ किनकर कथा है से पता है अपने सबके? आइ 10 दिन के कथा है, कार्तिक के जन्म के कथा है। आइ मैना पंचमी से हो नाग पंचमी, अपना सबके नाग पंचमी के अपने सबके मुबारकबाद दै छी, शुभकामना दै छी। अब सुनू कार्तिक के जन्म के कथा 10 दिन के। जहन महादेव के बियाह दान भ गेलन, घर आबि गेलखिन, त महादेव के आब कहलखिन कि जे अपना सब एक दिन निर्जल वन में चलू। उनका संभोग करे के टाइम आबि गेलन महादेव के। तखन गौरी के पेट से जे बच्चा हथिन उहे तारकासुर के वध करथिन। दुनू गोटा चलि गेलखिन निर्जल वन में। निर्जल वन में गेलखिन, उ संभोग में लागि गेलखिन महादेव और गौरी दुनू गोटा। एते व्यस्त भ गेलखिन, एते व्यस्त भ गेलखिन संभोग में जे दुनिया में की होइ छै कहाँ होइ छै कोनो पता नहीं छन। कतेक दिन बीत गेलन। तकर बाद में देवता लोकन सब छटपटाए लगलखिन कि महादेव कतऽ चलि गेलखिन, महादेव कतऽ चलि गेलखिन। त देवता लोकन से मिलकर विष्णु भगवान लग गेलखिन। विष्णु भगवान महादेव कतऽ छथिन? कहलखिन अपने सबके सब गोटा कल्याण के लेल, तारकासुर वध के लेल उ गेलखिन संभोग करला निर्जल वन में। से पाती के हिमालय के पास में जाकर से ओहिठमन उ करथिन संभोग। तखने नहीं हुनकर जन्म हेतन कार्तिक के जे तारकासुर के मारथिन। कहलखिन कि ठीक छै, बहुत दिन बीत गेल। सब कहलखिन कि जे बाप रे बाप महादेव कहिया आयथिन कहिया आयथिन। तो विष्णु भगवान कहलखिन कि वो महादेव के अंश तो गौरी माता नहीं सहन कर सकथिन, से अपना सब चलू। सब गोटा मिलकर गेलखिन ओहि वन में, हल्ला करऽ लगलखिन बचाओ बचाओ बचाओ। महादेव जे संभोग करैत रहथिन से हुनकर अंश धरती पर खसि पड़लनि। धरती पर खसलनि, धरती सहन नहीं कऽ सकलखिन। उ की केलखिन, उठा कऽ अग्नि में फेंक देलखिन। अग्नियो नहीं सहन कऽ पेलखिन। ओकरा उठा कऽ की केलखिन से पानि में धऽ देलखिन। पानियो नहीं सहन कऽ सकलखिन। तो कहलखिन कि जे बाप रे बाप आब की हाथ नहीं हाथ, तेकर कोनो ठिकाना नहीं। की केलखिन ओहि अंश के सरपत पर उठा कऽ फेंक देलखिन। मर सरपत पर उठा कऽ फेंकलखिन। उ बच्चा की केलखिन, हुनकर जे अंश रहनि से सरपत पर बढ़ऽ लगलखिन। बढ़ि कऽ 5टा मुँह वाला बच्चा भऽ गेलखिन। 5टा मुँह वाला बच्चा भऽ गेलखिन। ओहि दऽ कऽ कृतिका नाम के जे रहथिन सती से जाइत रहथिन 5टा सहेली के संग। उ देखलखिन ओहि बच्चा के कोनैत 5टा मुँह वाला के, ओहि बच्चा के उठा लेलखिन। कृतिका हुनकर नाम रहनि। ओहि दिन से हुनकर नाम, ओहि बच्चा के नाम पड़ि गेल कार्तिके। कार्तिके के तऽ जन्म एम्हर भऽ गेल। एम्हर गौरी माता बहुत खिन रहऽ लगलखिन। कहलखिन बाप रे बाप से अहाँ सब हमरा की केलहुँ, तेकर कोनो ठेकान नहीं। जनबे करै छी जहन आधा पर से कोनो चीज खत्म भऽ जाइ छै तऽ बहुत दुख लोग के लगै छै। आब माता खिन रहऽ लगलखिन। महादेव कतबो प्रयंत करथिन कि अहाँ की भेल गौरी, अहाँ के की भेल, कथला नहीं बजै छी, बाजू न की भेल अहाँ के। उ किछु नहीं बजथिन। आ सब देवता के चाल रहन, महादेवो के चाल रहन, तऽ लीला रहन महादेव के। की केलखिन, माता एकदम रहथिन अथी जे खीन जका, नहीं बजथिन नहीं भुकथिन, एकदम उदास रहथिन। महादेव से बहुत चिंतित रहथिन। जहन कार्तिक के जन्म ल लेलखिन हाँ, तो देवता लोकन के पता चल गेलन। महादेव के तो पता रहबे करन, लेकिन माता के पता ई बात नहीं रहन। देवता लोकन की केलखिन, हुनका बजेलखिन हाँ। 8 वर्ष के जहन भ गेलखिन हाँ, तारकासुर मारऽ के लेल वध केलखिन। सब देवता अपन शक्ति देलखिन। आ शक्ति दऽ कऽ तारकासुर के वध कऽ देलखिन। कार्तिके तारकासुर के वध कऽ देलखिन। माता के ई बात पता नहीं छन जे हमर संतान भ गेल। आ माता के जखन भोला बाबा के अंश खसि पड़लनि धरती पर, तऽ माता सब देवता के श्राप देलखिन कि किनको पेट से, किनको कोनो देवता के पेट से अपन संतान पैदा नहीं हेतन। अपन आकाशमाती पैदा करथिन, लेकिन पेट से किनको संतान पैदा नहीं हेतन। उ तो श्राप पड़ गेल सब देवता के। माता बड़ी दुखी रहऽ लगलखिन, बेचैन सन के रहथिन। कोनो उनका किछु नहीं सुझाइन नहीं किछु बुझाइन। आब माता के बेचैनी के कारण महादेव कहथिन कि इनकर कारण की है, से महादेव जाने के कोशिश करथिन, लेकिन महादेव जान नहीं पाबथिन। आब एहि वीडियो में एतबे है। आब गणेश के जन्म में माता किया उदास रहे छथिन से पता चलत। गणेश के जन्म हैत। ई 10 दिन के पहिल कथा है। 10 दिन के 4टा कथा है। तो पहिल कथा कहलहुँ हाँ। दोसर कथा है गणेश के जन्म। तेसर कथा है गौरी के ननद आ गौरी के भागिन। 4म कथा है गौरी छिनारी आ गौरी चोरनी। ई वीडियो में एतबे। हमर कथा केहन लागल से हमरा चैनल पर सब्सक्राइब करब। हमरा कमेंट चैनल के जरूर करब। निक लागत तऽ कहबियो, जरूर कहबियो। जय भोला बाबा, जय मिथिला।